ढेरा आंटे कस जिनगी ला आंटत हंव, सुख कतेक पाएंव, दुख कतेक छांटत हंव। आप सबला हृदय प्रणाम, नमस्कार, जय जोहार। मैं आप मन के स्वागत करत हंव मोर यूट्यूब चैनल मोर संगी साथी म। मैं हंव संजय निषाद, गांव मुस्की, जिला महासमुंद। पहली जुन्ना समय म आप सब देखे हो, जानत हो कि घरों घर ढेरा रहय। वो ढेरा जेमा घर के कोनो सियान या हम कहे जाए बबा मन अक्सर ढेरा आंटे, ढेरा आंटे। वो ढेरा में जौन डोरी बरे संडौआ के, पटवा कहन, पटवा डोरी, जेला कर खटिया बनान, वो डोरी के रस्सी के खटिया बनान और वो मचोली में, वो खटिया में हम खेलेन, बढ़ेन, सुतेन। और आज तो बड़े बड़े पलंग सुपेती आगे। अब भले वो चैन सुकून नहीं मिल पाए, जौन वो खोर्रा खटिया या ये कहे जाए मचोली में आवत रहिसे। तो आवव, आप मन ला मैं कविता सुनात हंव ढेरा ऊपर। ढेरा आंटे कस जिनगी ला आंटत हंव, सुख कतेक पाएंव, दुख कतेक पाएंव, छांटत हंव। ढेरा आंटे कस जिनगी ला आंटत हंव। पढ़ लिख के जिनगी बर करेंव जतन, पढ़ लिख के जिनगी बर करेंव जतन, सुग्घर सुवारी पाके चोला होगे मगन, सुग्घर सुवारी पाके चोला होगे मगन। बच्छर दू बच्छर मा नोनी बाबू आगे, बच्छर दू बच्छर मा नोनी बाबू आगे, धौरी म फंदाए बइला कस उमर फंदागे। धौरी म फंदाए बइला कस उमर फंदागे। संसो लोग लइका के भविष्य संवारे के, संसो लोग लइका के भविष्य संवारे के। उबुक चुबुक होवत डोंगा ला, उबुक चुबुक होवत डोंगा ला पार उतारे के। घर परिवार सुख म रहय, घर परिवार सुख म रहय, रस्ता चतवारे के। कभू नावा घर बनाए, कभू करेंव धार्मिक कारज। कभू नावा घर बनाए, कभू करेंव धार्मिक कारज। भगवान एक दिन चिन्हबेच करही। जिनगी म उतार चढ़ाव चलत रहिथे। भगवान एक दिन चिन्हबेच करही, मन म राखेंव धीरज। बेटा बर बहू होगे, बेटा बर बहू होगे, बेटी बर दमांद, हरहिंछा लागिस, बोझा जइसे उतरिस खांद। बर बिहाव हो जाथे, लोग लइका मन के तो सियान हे, जेकर ऊपर जिम्मेदारी रहिथे, ओकर अंतस ला बड़ा सुख पहुंचथे। अइसे लगथे जइसे बहुत बड़े बोझा उतर गे, या जौन दुख हे वो सुख म बदल जाथे। तो इही ल कहत हंव कि बेटा बर बहू होगे, बेटी बर होगे दमांद, हरहिंछा अइसे लागिस जइसे बोझा उतरिस खांद। अब तो सियान सोचथे, अब तो नाती नतनीन के मया म नेताय हंव, अब तो नाती नतनीन के मया म नेताय हंव, फेर बचपना पाके, फेर बचपना पाके छिन दुख पीरा ला भुलाय हंव, फेर बचपना पाके दुख पीरा ला छिन भुला। पहिली के जो सियान रहे या ओ बेरा अइसे रहिसे कि सबो जिनिस आदमी ह अपन हाथ म संजोए, रेडीमेड प्लास्टिक के कोनो उछनता नइ रहिसे। खटिया गांथे बर होए तो संडौआ जे रहय ते अपन बारी में बोए। अब ओला ढेरा आंटे म आंटे, कतको बेर वो अपन आंटत रहय, और जब वो डोरी या रस्सी अतका कन हो जातिस कि खटिया बन जाए। उमर जब सियनहापन के होथे तो आधा बेरा तबियत पानी के नाम से घरे में या ये कहो कि खटिया पलंग, खटिया म रहिथे, तो वही ल कहे हे कि बुढ़त काल म आधा बेरा खटिया म काटत हंव, बुढ़त काल म आधा बेरा खटिया म काटत हंव। मालिक तोर एहसान मैं अंतस म साटत हंव। जतेक देस प्रभु, जइसे भी देस, ओकर मैं आभारी हूँ। तो उही ल कहे हे कि बूढ़त काल म आधा बेरा खटिया म काटत हंव, मालिक तोर एहसान मैं अंतस म साटत हंव। अउ ढेरा आंटे कस जिनगी ला आंटत हंव, ढेरा आंटे कस जिनगी ला आंटत हंव, कतेक सुख पाएंव, कतेक दुख छांटत हंव, कतेक सुख पाएंव, कतेक दुख पाएंव, तेला छांटत हंव। ढेरा आंटे कस जिनगी ला आंटत हंव। पहिली के जौन सियान मन रहय, ओमन ह जम्मो जिनिस अपन हाथ म संजो डरे। ढेरा आंटे, एकर सेती आंटे कि घरे म खटिया बनाना रहय। रेडीमेड प्लास्टिक के कोई जगह नइ रहय। आज तो बड़े-बड़े पलंग सुपेती जम्मो मनखे बिसा डरत हे, ले डरत हे। फेर ओ समय म घरे म बनाए बर रहय, तो जौन संडौआ डोरी पटवा के ढेरा आंट के बढ़िया खटिया बनाए और ओमा सुग्घर नींद परे और छोटे लइका बर मचोली घला बनाए। आप सब मया दुलार बनाए रखू, संगे संग मोला आशा विश्वास हे कि आप मन हा का अच्छा हो सकत हे और का विषय म ये सब बनाना चाहिए, एकर बारे म बिल्कुल मोला अंतस ले भेजहू पाती। मोर चैनल ला सुरता रखू, मोर संगी साथी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।